ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार के विशेष अभियान के तहत प्रधानमंत्री ह आज 71,000 कर्मी मन ल नियुक्ति पत्र बांटिन। रायपुर म होए कार्यक्रम म केंद्रीय राज्य मंत्री प्रहलाद पटेल ह 212 युवा मन ल दीन नियुक्ति पत्र। मुख्यमंत्री आज जगदलपुर म होए भरोसा के सम्मेलन म आदिवासी परब सम्मान निधि के योजना के शुभारंभ करिन। कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी वाड्रा घलो कार्यक्रम म मौजूद रहिन। अउ प्रदेश म काली ले ग्राम सभा के आयोजन करे जाही। पंचायत विभाग ह ये संबंध म जम्मो कलेक्टर मन ल परिपत्र जारी कर दे हे। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह देश भर म युवा मन ल रोजगार देवाय बर एक विशेष अभियान शुरू करे हे। एखर तहत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज केंद्र सरकार के आने-आने विभाग मन ल हालेच म नियुक्त करे गे 71,000 कर्मी मन ल नियुक्ति पत्र बांटिन। ए मौका म प्रधानमंत्री ह कहिन हे कि आज के भारत अइसे नीति अउ कार्ययोजना मन के संग आगू बढ़त हे, जेखर ले नवा मौका के द्वार खुलत हे। ओमन कहिन हे कि देश म 21वीं सदी के तीसरा दशक म रोजगार अउ स्वरोजगार के जउन मौका पैदा होवत हे, उखर पहिली कल्पना घलो नइ करे जा सकत रिहिस हे। प्रधानमंत्री ह कहिन हे कि भारत ए बेरा पूरा दुनिया म सबले तेजी ले बाढ़त अर्थव्यवस्था हे। आत्मनिर्भर भारत अभियान के महत्व ऊपर चर्चा करत हुए प्रधानमंत्री ह कहिन हे कि ये उंखर कार्यक्रम मन ले एक हे, जउन गांव अउ शहर दूनों क्षेत्र मन म रोजगार के समान मौका देथे। श्री मोदी ह कहिन हे कि बुनियादी ढांचा के क्षेत्र म रोजगार के बड़ संभावना हे। एला ध्यान म राखत केंद्र सरकार ह अपन मौजूदा कार्यकाल के दौरान बुनियादी ढांचा के विकास के पर्याप्त धनराशि उपलब्ध कराए हे। केंद्र सरकार के विशेष अभियान के तहत रायपुर म घलो डब्ल्यूआरएस कॉलोनी स्थित सामुदायिक भवन म रोजगार मेला के आयोजन करे गिस। ये मौका म केंद्रीय जल शक्ति राज्य मंत्री प्रहलाद पटेल, रायपुर सांसद सुनील सोनी अउ पूर्व विधानसभा अध्यक्ष प्रेम प्रकाश पांडे समेत कार्यक्रम म मौजूद लोगन मन ह प्रधानमंत्री के वर्चुअल संबोधन ल सुनिन। ये मौका म केंद्रीय राज्य मंत्री ह 25 युवा मन ल नियुक्ति पत्र दीन। कार्यक्रम ल संबोधित करत केंद्रीय राज्य मंत्री श्री पटेल ह कहिन हे कि रोजगार पाना जीवन के लक्ष्य नइ हे, फेर ये एक नवा शुरुआत हरय। ओमन युवा मन के आह्वान करिन हे कि ओमन तकनीकी के क्षेत्र म होवइया बदलाव के हमेशा जानकारी राखय। कार्यक्रम ल संबोधित करत सांसद सुनील सोनी ह युवा मन के आह्वान करिन कि ओमन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नवा भारत के निर्माण अउ एखर संकल्पना म सहभागी बनय। ए मौका म 212 युवा मन मौजूद रिहिन हे, जेमन ल रेलवे समेत आने-आने सरकारी विभाग म नियुक्ति पत्र सौंपे गिस। उहें, बिलासपुर स्थित दक्षिण पूर्व मध्य रेलवे के मुख्यालय म घलो रोजगार मेला के तहत 254 नवनियुक्त कर्मी मन ल नियुक्ति पत्र सौंपे गे हे। कार्यक्रम म बिलासपुर के सांसद अरुण साव, क्षेत्रीय विधायक अउ पूर्व विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक घलो मौजूद रहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज जगदलपुर म राखे गे भरोसे का सम्मेलन म मुख्यमंत्री आदिवासी परब सम्मान निधि योजना के शुभारंभ करिन। कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी वाड्रा ये कार्यक्रम म माई पहुना के रूप म मौजूद रहिन। ये मौका म मुख्यमंत्री अउ प्रियंका गांधी ह बस्तर संभाग के आने-आने महिला समूह मन ल सहायता राशि के चेक बांटिन। उहें, मुख्यमंत्री ह 1840 ठिन ग्राम पंचायत मन ल पहिली किस्त के रूप म 5-5 हजार रूपिया के राशि जारी करिन। ये योजना के चलत आदिवासी परब अउ तिहार के आयोजन बर राज्य शासन डहार ले ग्राम पंचायत मन ल अनुदान घलो दे जाही। कार्यक्रम ल संबोधित करत कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी वाड्रा ह कहिन हे कि पाछू 4 बछर के दौरान छत्तीसगढ़ म अउ खास करके बस्तर क्षेत्र म विकास के कतकोन काम करे गे हे। एखरे सेती इहां माओवाद के समस्या घलो कम हो गे हे। ओमन कहिन हे कि देश म सबले कम बेरोजगारी के दर छत्तीसगढ़ म हे। ओमन प्रदेश के वन क्षेत्र म 5 लाख ले जादा आदिवासी मन ल भुइयां के पट्टा दे जाय ऊपर घलो चर्चा करिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य सरकार के आने-आने कल्याणकारी योजना के चर्चा करिन। ये मौका म राज्य मंत्रिमंडल के कतकोन सदस्य मन घलो मौजूद रहिन। अपन बस्तर प्रवास के बेरा मुख्यमंत्री ह 129 करोड़ रूपिया के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ भूमिपूजन घलो करिन। एमा चित्रकोट जलप्रपात म लाइट अउ साउंड शो अउ सात ठिन नल जल योजना समेत कतकोन काम शामिल हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म काली ले ग्राम सभा के आयोजन करे जाही। पंचायत विभाग ह ये संबंध म जम्मो कलेक्टर मन ल परिपत्र जारी कर दे हे। परिपत्र के अनुसार ग्राम सभा म ए बेरा प्रदेश म चलत सामाजिक आर्थिक सर्वेक्षण उपर गोठबात करे जाही। काली होइया ग्राम सभा म पाछू बैठक म पारित संकल्प अउ आने-आने कल्याणकारी योजना के संबंध म प्रतिवेदन प्रस्तुत करे के संग पाछू तिमाही के आय व्यय के समीक्षा घलो करे जाही। संगे संग पेसा नियम के अनुसार ग्राम सभा कोष के नाम ले बैंक खाता खुलवाए के निर्देश घलो दीन हे। ये बैंक खाता के संचालन सरपंच अउ सचिव के संयुक्त हस्ताक्षर ले करे जाही। आप मन ल बता दन कि छत्तीसगढ़ पंचायत राज अधिनियम के तहत हर 3 महीना म ग्राम सभा के कम ले कम एक सम्मेलन आयोजित करे के प्रावधान हे। दंतेवाड़ा जिला के कटेकल्याण इलाका म सुरक्षा बल के जवान मन ह दू झिन माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। एमा ले एक माओवादी उपर 1 लाख रूपिया के इनाम घोषित रहिस हे। ओती, बीजापुर जिला के गंगालूर थाना क्षेत्र म पदेड़ा गांव के तीर माओवादी मन ह दू ठिन गाड़ी मन म आगी लगा दीन। ए घटना के बाद पुलिस ह तीर तखार के क्षेत्र म तलाशी अभियान शुरू कर दे हे। केंद्रीय सड़क परिवहन अउ राष्ट्रीय राजमार्ग मंत्री नितिन गडकरी ह अंबिकापुर ले जवइया राष्ट्रीय राजमार्ग उपर दू लेन वाला बाईपास सड़क बनाए बर करीबन 144 करोड़ रूपिया मंजूर करे हे। ये बाईपास सड़क राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 343 म अंबिकापुर ले रामानुजगंज के बीच बनाए जाही। ये जानकारी केंद्रीय मंत्री श्री गडकरी अपन ट्वीट संदेश म दीन। सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश जस्टिस डीवाई चंद्रचूड़ के अध्यक्षता वाले सुप्रीम कोर्ट के कॉलेजियम ह छत्तीसगढ़ हाई कोर्ट म जज नियुक्त करे बर न्यायिक अधिकारी संजय कुमार जायसवाल के नांव के सिफारिश करे हे। कॉलेजियम के प्रस्ताव म कहे गे हे कि पाछू बछर 2 सितंबर के छत्तीसगढ़ हाई कोर्ट के मुख्य न्यायाधीश ह अपन दू झिन बड़का सहयोगी मन के परामर्श ले न्यायिक अधिकारी संजय कुमार जायसवाल ल उच्च न्यायालय म न्यायाधीश के रूप म पदोन्नत करे के सिफारिश करे रहिन। संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के 132वां जयंती म काली राजधानी रायपुर समेत प्रदेश भर म कतकोन कार्यक्रम करे जाही। ये मउका म डॉक्टर अंबेडकर जयंती समारोह समिति समेत आने-आने संस्था मन डहार ले रायपुर के कलेक्टर चौक म स्थित डॉक्टर अंबेडकर के मूर्ति म बौद्ध समाज के पदाधिकारी अउ सदस्य मन डहार ले श्रद्धा सुमन अर्पित करे जाही। उहें, काली डॉक्टर अंबेडकर के जयंती म भाजपा डहार ले घलो सेवा सप्ताह अउ सेवा पखवाड़ा के तहत समाज कल्याण के आने-आने कार्यक्रम आयोजित करे जाही। ए सप्ताह के अंतर्गत भाजपा के स्थापना दिवस ले लेके अब तक स्वच्छता अउ जागरूकता उपर केंद्रित कतकोन कार्यक्रम पहिलीच ले करे जा चुके हे। एखर तहत भाजपा अनुसूचित जाति मोर्चा डहार ले सफाई मित्र मन के सम्मान घलो करे गे हे। एमा रायपुर शहर जिला भाजपा अध्यक्ष जयंती पटेल समेत आने-आने पदाधिकारी मन शामिल होइन। काली भाजपा अनुसूचित जाति मोर्चा डहार ले डॉक्टर अंबेडकर के योगदान के सुरता करे बर श्रद्धांजलि कार्यक्रम के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार के विशेष अभियान के तहत प्रधानमंत्री ह आज 71,000 कर्मी मन ल नियुक्ति पत्र बांटिन। रायपुर म होए कार्यक्रम म केंद्रीय राज्य मंत्री प्रहलाद पटेल ह 212 युवा मन ल दीन नियुक्ति पत्र। मुख्यमंत्री ह आज जगदलपुर म होए भरोसा के सम्मेलन म आदिवासी परब सम्मान निधि योजना के शुभारंभ करिन। कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी वाड्रा घलो कार्यक्रम म मौजूद रिहीन। अउ प्रदेश म काली ले ग्राम सभा के आयोजन करे जाही। पंचायत विभाग ह ये संबंध म जम्मो कलेक्टर मन ल परिपत्र जारी कर दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।